गंगा के अरारा पार कोसिला। आ माता से अरजिया कयलन हे गंगा मैया हमारा के दिहो रघुनाथ नया जोड़ी आई जोर होए तैये। गंगा मैया हमारा के दिहो रघुनाथ नया जोड़ी आई जोर होए तैये। क्या दीदी ताली बजाइए? कैसे ताली बजाएंगे? देखिए तो कैसे ताली बजाएंगे। क्या आपको भी ध्यान है खा लेंगे तो खा लीजिए जाके, तब आइएगा। जल्दी जल्दी खाइए ना दीदी। खाते रहिए, झूमते रहिए, खाने खाने पर ध्यान नहीं रखिए। ऐसे ऐसे कीजिए थोड़ा थोड़ा। तब क्या कहते भैया, जब माता कौशल्या 9 महीना गर्भ में रखते हैं तब क्या कहते हैं? क्या कहते हैं? एक महीना माँ जब बीता लयाऊ, रातो सारा मास हे। एक महीना माँ जब बीता लयाऊ, रातो सारा मास हे। हे गंगा मैया नाउए महिनामा अवतारा, बाबुआ मोर जाला माले लना है। गंगा मैया नाउए महिनामा अवतारा, बाबुआ मोर जाला माले लना है। क्या बात है? क्या बात है? जल्दी जल्दी। तब चारों माता क्या गुरु कहते जी से हैं? प्रार्थना करते हैं और क्या कहते हैं? क्या कहते हैं? जैसे बाबू को आज इतना भीड़ लगा हुआ है और सब मिलके कुछ खाइए और बधाई भी दीजिए। टपर टपर खाने में मत लगिए खाली, ठीक ना? जल्दी खाइए ना दीदी। कैसे कहते भैया? झूमना है। अरे माचिया बैठाला तोहरी सी मुनिये का दो बचनिया सुना है। माचिया बैठाला तोहरी सी मुनिये का दो बचनिया सुना है। और क्या कहते भैया? क्या कहते हैं दीदी? हे ऋषि मुनि पोथिया उघारी आबा देखाहू, कावने निछा तारा रामा जी है ना? हे ऋषि मुनि पोथिया उघारी आबा देखाहू, कावने निछा तारा रामा। हे ऋषि मुनि, जय हो। और क्या कहते भैया, देखिए दीदी, खा लिए तो कम से कम दोनों हाथ खोल के ऊपर करके तालियां लगाइए। ऐसे करिएगा ना तो पक्का अगला जन्म में कछुआ बना देंगे भगवान। इसीलिए दोनों हाथ ऊपर करके और खाते हुए है ना भैया, चबाइएगा भी, मने मने भगवान के भी नाम लीजिएगा ना तो जानते हैं नहीं बोलेंगे। अरे पोथिया उघारी ऋषि मुनि देखालन माने मुस्काएलन हे। पोथिया उघारी ऋषि मुनि देखालन माने मुस्काएलन हे। काहे पूछी, अरे कोई के तो पते ना, ना बउआ के पापा के, ना मम्मी के, ना नाना के, ना नानी के। सही अभी कहते प्यास भैया? नहीं हथे। हे कोसिला हे, कैसे कहते दीदी? हे कोसिला हे कावने कावने तपवा कायला ललनमा बारा।